भगवते सूर्याय स्वाहा ओम नमः शिवाय स्वाहा ओम सर्वात्मने सूर्याय स्वाहा ओम तेजसे नमः स्वाहा ओम सूर्याय शंकुपालाय सपरिवाराय श्रीरोच्यनारायणाय इदमर्घ्यं स्वाहा। नमस्कार एहि सूर्य सहस्रांशो तेजराशि जगदपते अनुकंपा भवत्या गृहाजो नमस्तुते ओ नमस्तु सूर्याय सहस्रभानुवे नमस्तु वैश्वानरजातवे दोषी त्वमेव तार्क्यं प्रतिगुण्यते भवो देवाधिदेवाय नमो नमस्ते। ओम नमो भगवते सूर्याय स्वाहा ओम नमो शिवाय स्वाहा ओम सर्वात्मने सूर्याय स्वाहा ओम तेजसे नमः स्वाहा ओम सूर्याय शंकुपालाय सपरिवाराय श्रीसूर्यनारायणाय इदमर्घ्यं स्वाहा। এই সূর্য সহস্রাংশ তেজরাশে জগৎপতি অনুকম্পায় ভক্ত্যা মহারাজ নমস্তুতে ওম নমো ভগবতে সূর্যায় স্বাহা ওম নমো শিবায় স্বাহা ওম সর্বাত্মনে সূর্যায় স্বাহা ওম তেজসে নমঃ স্বাহা ওম সূর্যায় শঙ্কুপালায় সপরিবারায় শ্রীসূর্যনারায়ণায় ইদমর্ঘ্যং স্বাহা। এই সূর্য সহস্রাংশ তেজরাশে জগৎপতি অনুকম্পায় ভক্ত্যা গৃহায় নমস্তুতে। ओम नमो भगवते सूर्याय स्वाहा ओम नमो शिवाय स्वाहा ओम सर्वात्मने सूर्याय स्वाहा ओम तेजसे नमः स्वाहा ओम सूर्याय शंकुपालाय सपरिवाराय श्रीसूर्यनारायणाय इदमर्घ्यं स्वाहा। এই সূর্য সহস্রাংশ তেজরাশি জগৎপতি অনুকম্পা ভক্ত্যা মহারাজ নমস্তুতে। ओम नमो भगवते सूर्याय स्वाहा ओम नमो शिवाय स्वाहा ओम सर्वात्मने सूर्याय स्वाहा ओम तेजसे नमः स्वाहा ओम सूर्याय शंकुपालाय सपरिवाराय श्रीसूर्यनारायणाय इदमर्घ्यं स्वाहा। এই সূর্য সহস্রাংশ তেজরাশে জগৎপতি অনুকম্পায় ভক্ত্যা মহারাজ নমস্তুতে। ओम नमो भगवते सूर्याय स्वाहा ओम नमो शिवाय स्वाहा ओम सर्वात्मने सूर्याय स्वाहा ओम तेजसे नमः स्वाहा ओम सूर्याय शंकुपालाय सपरिवाराय श्रीसूर्यनारायणाय इदमर्घ्यं स्वाहा। এই সূর্য সহস্রাংশ তেজরাশি জগৎপতি অনুকম্পায় ভক্ত্যা মহারাজ নমস্তুতে। Aku sih aku kan aku kenal lu.
Om Namo Bhagavate Suryayo Swaha. Om Namo Shivayo Swaha. Om Sarvajana Suryayo Swaha. Om Tejase Namaha Swaha. Om Suryayo Sarvapangaya Samarivarayo Sri Narayanayo Nidavagyo Swaha. Sri Surya Sahasranto Sheshurati Navadmati Arukampava Bhautya Gruhanagyo Namo Tute. Om